संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 6:35 हो गए हवय अउ मैं अभी ब्लॉगिंग स्टार्ट करत हवं, है ना। अउ देखा, खाना भी बनाना स्टार्ट कर दे हवं, काबर के हवा गर्रा पानी तूफान सब स्टार्ट हो जाथे, तेखर ले जल्दी बनात हवं, आप मन ला तो बताए रहे हवं, है ना। त आज बनत हवय कटहल के सब्जी। कटहल के सब्जी बनत हवय आज। अउ देखो, थोड़ा बहुत दाल भी बनाहूँ, नहीं तो फिर नहीं बनाओ, है ना। तो चलो, अब बना लूँ, ओखर बाद थोड़ा देर के बाद आप मन से मिलता हूँ। संगवारी हो, अभी सुबह के 7 बज गए हवय, अउ माने नाश्ता पानी हो गए हवय, अउ मैं बनात हूँ सब्जी कोचई के। त आमा खोइला बनाहूँ, त दे आमा खोइला भिंगा के भी रख दिए हवं मैं ह, अउ एला काट के धो डाले हवं। अउ एती बर मैं दे दिए हवं मेथी के फोरन, त मेथी अच्छा से जल जाही ना, ओखर बाद फिर मैं ह कोचई ला डालहूँ। बस मेथी बस के फोरन दूहूँ, अउ कुछ नहीं दव प्याज व्याज के। अउ खट्टा सब्जी में प्याज व्याज के फोरन देबे त इतना अच्छा नहीं लगे, है ना। अब सबके अपन अपन पसंद होथे, कई झन मन ला अच्छा लगथे, कई झन मन ला नहीं लगे, है ना। त बस मैं मेथी के फोरन दे हवं, फर वाली मेथी के, अउ पूरा अच्छा से जल जाही, ओखर बाद फिर मैं ह कोचई ला डालहूँ। तो चलो बना लेता पहली। अउ लाइट भी गोल हो गए संगवारी हो। अउ एती बर मैं ले आए हव टमाटर अउ धनिया पत्ती, एमन ला काट लेथव धो के दे, मतलब धोए बर डाल दिए हव पानी में। अउ फ्रिज से निकाले तो ठंडा भी रहिथे ना, तेखर ले थोड़ा नॉर्मल होही कहिके ना पानी में डुबा के रख दिए हव। तो चला मैं काट लेथव, ओखर बाद फिर आप मन से मिलथव। तो संगवारी हो, एती बर एदे कोचई ह भुंजात हवय, है ना। अउ मैं पीस के ले आए हव एदे लहसुन ला, अउ साथ म टमाटर ला भी पीस के ले आए हव। सिलौटी म ही पीसे हव, हल्का अचकुचरा टाइप थोड़ा, है ना। तो चला, ये अभी अपन भुंजात हवय, अभी अच्छा से नहीं भुंजाए हवय, अउ भुंजाही जब तक मोर आमा खोइला भी मस्त भींग जाही। तो एला भुंजान देथन। तो संगवारी हो, ये दे सब्जी बन गए हवय, आमा खोइला, ऊपर से धनिया पत्ती डाले हवं। अउ एती बर एदे हमर भात भी बन गए हे, पसा डरे हवं एला मैं ह, है ना। अउ पापा के एदे भात बनत हे, अभी चढ़ाए हवं। एदे चावल भी धो के लाए हवं, कोदई चावल। तो बस पापा के बस बनही, ओखर बाद फिर एमे ला पोंछना पाछना हवय। सुबह पोंछे रहिबे तहाँ फेर, मतलब गैस वैस तो साफ कर रहिबे तहाँ खाना वाना बनाबे, फेर इसने गिर जाथे। अब फेर तहाँ फेर एला पोंछबो, है ना, खाना बन जी ओखर बाद, नहीं तो अभी ये डपकही ना, तो फेर पूरा एमे गिर गिर जाथे। तो चला अभी बन जी, ओखर बाद फिर आप मन से मिलथव। एती बर दीदी अपन सब कपड़ा मन ला घरियावत हे। देखा था टेडी बेयर ला कैसे कर दे, एखर मुंह कान ला निकाल दे रस्सी मन। हाँ, ए दे, पूरा फट फट गे। लइका मन से कुछ नहीं बाचे, सही बात है। ए दे, एकर हार्ट भी निकलत हे। हाँ, ये चिपका है, तैसे चिपके इसने। सब ये बदमाश बच्चा करे हे, सब यमी यमी करत हे। आपका हाथ कहाँ जल गया था बेटा, दिखाओ तो, कौन जलाया? चाय ने। चाय ने जला दिया? क्या बने हो? अब वो वाला सुनाओ तो, स्पाइडरमैन, स्पाइडरमैन चुरा के ले गया मेरे दिल का चैन वाला। लो ना, सुनाओ ना। स्पाइडरमैन, स्पाइडरमैन। और अच्छा से गाओ ना, फिर मैं आपको ना लॉलीपॉप दूंगी। इसको निकाल के ऐसे वाला, स्पाइडरमैन तुमने चुराया मेरे दिल का चैन। वैसे में नहीं सुनाई दे रहा है बेटा हम लोगों को, उसको निकाल के सुनाओ ना। गिलास को निकालो पहले, अब सुनो। हाँ, तो उसमें बोले हो तो हम लोग तो नहीं सुन पाए ना। बोलो ना, नहीं बोलोगे? Spiderman, Spiderman, Spiderman. ये गधा लड़का ही नहीं बोला। दिल का चैन, ऐसे नहीं। स्पाइडरमैन, स्पाइडरमैन, तुमने चुराया मेरे दिल का चैन। ये गधा लड़का, देखो, देखो, ये गधा लड़का कैसे सो रहा है। हेलो। हेलो। मैं मानू? ए चिंटू। लो ना, गाना सुना दो स्पाइडरमैन वाला। नहीं। मैं जाऊं? बाय। तो सुनाए बर कहा तो नहीं सुना, जब एकर मन रहिथे ना तो सुनाथे है, ऐसे नहीं सुनाए है ना। आय पगला है पूरा, है पगला। चिंटू पगला बच्चा है। हाँ, मामी जानती है, चिंटू पगला बच्चा है। अब तुम जेल में रहोगे। हाँ? ये जेल है? जेल है। ये जेल है? अब तुम नहीं, ये तो तकिया है गाइस। ये जेल में। ये भी तकिया है। सब तकिया मन ला लावत जेल बनावत है। ये जेल नहीं है, मैं तो इससे निकल जाऊंगी। ये देखो, मैं इधर फेंक देती हूँ, इसको भी फेंकूंगी। नहीं तो पकड़े बच्चा ला। जेल बना रहा हूँ। जेल बना रहे हो? किसके लिए जेल बना रहे हो? मामी के लिए। मामी जेल के अंदर नहीं रह सकती। और तुम जेल में रहोगे। अब तुम जेल में रहोगे। हमें जेल में नहीं रहना चाहिए, हमें बाहर जाना चाहिए, हम जा रहे हैं। नहीं, नहीं, नहीं। हाँ, हाँ, हाँ। नहीं, नहीं, नहीं। हाँ, हाँ, हाँ। नहीं, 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 नहीं। बाय चिंटू, मैं जा रही हूँ, खाना बनाऊंगी। ओके, बाय। नहीं, नहीं, नहीं। बाय, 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 बाय। नहीं, नहीं। बाबूजी के लिए खाना बनाना है, नहीं तो बाबूजी हम लोग को डांटेंगे। अरे नहीं, मैं पुलिस बन जाती। आप पुलिस बन गए? फोन लगाओ पुलिस को। ये। फोन लगाओ। चुप कर दो, मैं को चुप्पन भी। संगवारी हो, अभी सुबह के 10:40 हो गए हवय और हमन मतलब नहा धो के खा पी डरे हवन और हमन जाथन अभी थोड़ा सा काम से तखतपुर बरेला, है ना। मैं और तुम्हारे मामा बस हमन दोनों झन बस जात हवन और कोनो नहीं जात हन। बाइक में जात हन, तो चल अब रास्ता में मिलबो आप मन से। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन बरेला और हमन जेन काम से आ रहे हन, वो काम तो हमर हो गए हवय, लेकिन हमन हमें बैठे हवन काबर के हल्का हल्का पानी गिरत हे। पानी गिरत हवय तेखर। एतका में भीग जाबो हमन, हाँ। तो हमन सोचेन थोड़ा हल्का गिरही त वेट कर लेथन, अइसे कहिके। ओके, पानी चाहथन त जा सकत हन, लेकिन फिर अब तेखर ले का मतलब के, तेखर कारण थोड़ा बैठे हवन, टाइम पास करत। वेट करत हन, पानी कम से कम जाबो। चली, चला तो एकदम निकल जाबो, लेकिन गाड़ी में रहिबे ना त पानी ज़्यादा पड़थे, तो फिर जाबो, तेखर कारण हरे बैठे हो तो नहीं सकत। फिर जाबो, थोड़ा कम हो जाए। ठीक। तो सीधा अब आप मन से घर जाके मुलाकात होही संगवारी। त संगवारी हो, हमन पहुंच गए घर। जस्ट अभी पहुंचे हैं, नहा के मैं कान के ला और मंगलसूत्र निकाल के रखे हवं, है ना। अब थोड़ा से आराम कर लेथन, काबर के अभी 11:50 हो हवय, तो एक आध घंटा आराम करबो, ओकर बाद फिर उठबो। तो चला, आप मन से बाद में मुलाकात करबो। बाय बाय। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। रश्मिता पुरेना के जन्मदिन हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त चिंटू भी बधाई दे, हैप्पी बर्थडे बोल, हैप्पी बर्थडे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहव। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।